दियाल जो पांताला बाट। आज के ब्लॉग रूफटॉप यानी कि छत पर जाके स्विमिंग पूल में नहाए वाला व्यवस्था जौन की बाटे सिमरा चौक से 10 सेकेंड दक्षिण ओरी होटल श्रेष्ठ रेसिडेंसी अपने दाई के होटल, जहां पार्किंग के भी एकदम सही व्यवस्था बाटे। तो रूफटॉप मतलब हो गल कि छत पर जौन स्विमिंग पूल बा नजारा के सहित एकदम हाइजीन के व्यवस्था मेंटेन कैले। तो रूफटॉप के नजारा ऐसा लौकेला। नजारा देखला के बाद हमार फर्स्ट जंप रूफटॉप स्विमिंग पूल में। तो स्विमिंग पूल में गर्मी के मौसम में आनंद तो हनी के का बताई। तो वही से हम और मैडम जौन की यहाँ रूफटॉप में व्यवस्था बाटे एकदम रिजर्व्ड स्विमिंग पूल करा सकता रह। अपन प्राइवेसी खतरा एकदम औड़ा फील ना हो, कंफर्ट जोन में अपन स्विमिंग पूल प्राइवेटली करे के व्यवस्था यहाँ स्विमिंग पूल में बाटे। तब यहाँ दनादन थोड़ा सा